जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के अपन यूट्यूब चैनल दुलारी बेटी सीजी ब्लॉग में स्वागत हे। आज हरे मोर दादाजी अउ पापा जी के जन्मदिन। मैं बनात हूँ केक, अउ केक बनाए बर ले लिए हूँ दो पैकेट पार्ले जी बिस्किट अउ 2 चम्मच शक्कर। अब एला मैं ह मिक्सी म बढ़िया से पीस लेथव बारीक। अउ अब एकर बनाथन घोल। अउ एमा मैं डाल लिए हूँ दूध, अउ दूध म मैं घोल लेथव बिस्किट के पाउडर ला। अउ गाय के दूध नहीं मिलिस हे त मैं दुकान वाला दूध लिए हूँ। केक बनाना कोई भारी बात न होय संगवारी हो, बहुत ही सरल हे केक बनाना। अउ देखो, बढ़िया से घोल बन गे हवे। अब एला हमन ह 5 मिनट के लिए ढक के रख देथन। अउ एती मैं कढ़ाई चढ़ा ली हूँ, कढ़ाई म लिए हूँ नमक, स्टीम दे बर, मतलब भाप दे बर। अब एला नमक ला ढक लेथन। अउ मैं यहाँ ले ली हूँ पतीला, जेन म मैं तेल लगात हूँ, ताकि केक के जो बेटर बनाए हवन, ओह एमा चिपके झन। अउ मैं थोड़किन डाल ली हूँ चावल आटा, मैदा नहीं रहिस हे तो चावल आटा डाल ली हूँ तेल के ऊपर में। अउ अब देखो, घोल बहुत बढ़िया से बन के तैयार हो गे हे। अउ एमा डाल लेथन एक पैकेट इनो। इनो ला जो बेटर बनाहन, ओला फुलाए बर, स्पंजी बनाए बर डाले जाथे संगवारी हो। अउ अब थोड़ा सा और दूध डाल लेथन अउ अच्छा से और बेटर बना लेथन। अब हमन पतीला म डाल लिए हन। अब एला स्टीम दे बर कढ़ाई म रख देथन अउ अच्छा से ढक लेथन। फिर कम से कम 25 से 30 मिनट तक अच्छा से स्टीम देना हे, भाप म पकाना हे बेटर ला। अब हो गे, 25 मिनट हो गे हे अउ देखो, हमर केक बन के तैयार। चेक कर लेथन चाकू म, चाकू म चिपके नहीं, एकर मतलब केक बहुत बढ़िया से बन गे हवय। तो देखो, केक हो गे हे बन के तैयार। मैं हा घर म जोन सामान रहिस हे, उही से डेकोरेट कर लिए हूँ, चॉकलेट अउ खोबरा वगैरह से। तो चलथन अब जन्मदिन बर्थडे सेलिब्रेशन करे बर। तो अब करत हन हमन बर्थडे सेलिब्रेशन। तो आपो मन हा, जम्मो संगवारी मन हा बर्थडे सेलिब्रेट करो, एंजॉय करो संगवारी हो। आज हरे 10 मार्च 2021 संगवारी हो, अउ मोर घर म मोर दादाजी के अउ पापा जी के जन्मदिन एके दिन म होथे 10 मार्च के, त हमन छोटकिन सेलिब्रेट करत हवन। अउ हमन सबो भाई बहिनी दादा अउ पापा जी के पूजा कर लिए हन, तहाने केक कट करवाएंगे। देखो, देखना। मेटा के रे। अब पूछो ना, मेटा के रे, तेला काट डर लागे नहीं, सही कुछ नहीं। छोटे छोटे फंक्शन म खुशी बांटे ले अउ सबके साथ म मिल के मनाए ले बहुत ही बढ़िया लगथे संगवारी हो, बहुत ही खुशी मिलथे। त आज हमन ह छोटकिन से बर्थडे पार्टी सेलिब्रेट करत हन। Happy birthday dear Dada, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you dear Papa ji, happy birthday to you. एक नंबर। हाँ। ऊपर नहीं। अरे, रुक, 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 रुक। छोटे से निकाले ना ता। अभी रुक जा। नान नान खवा। ले नान चा, नान चा, ले ना। नान नान खवा। अरे, दादा। खा ले ना। कमुड़ी लागिस, दे कर, वो दे, वो दे। एकर लागिस ओकर। लागिस ना? हाँ, वो दे पिरावा तो। दादा के पैसा दी, 20 रुपया। आज के वीडियो कइसे लगिस संगवारी हो, कमेंट म जरूर बताहा अउ लाइक, शेयर, सब्सक्राइब करे ला झन भुलाहा। अउ मोर चैनल म जो नवा हो, सब्सक्राइब कर लेवा संगवारी हो, ताकि आप मन ला नवा नवा वीडियो देखे ला मिलत रहे। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।